भोजपुरी में प्रत्येक दिन नया गाना आवते रहेला, कोनो पुराना गायक के चाहे नया गायक के। लेकिन बहुत सारा ऐसन गाना बा जवना के व्यू लाखों में भी ना पहुंचेला। उहे एगो गाना आइल बा जौन 20 घंटा पहले अपलोड भइल बा। इ गाना के व्यू बता दी कि इ गाना के व्यू 3.9 मिलियन चल गइल बा और इ बढ़ते जा रहल बा। बहुत सारा सोशल मीडिया पर इ गाना वायरल हो रहल बा। बहुत सारा लोग इ गाना के तारीफ कर रहल बा कि बढ़िया गाना बा। एमे कोनो दुअर्थी शब्द के यूज नहीं खेल। भोजपुरी में इ मानल जाला कि दुअर्थी शब्द के बड़ा यूज होला, लेकिन इ गाना में दुअर्थी शब्द के यूज नहीं खेल। लेकिन एगो भोजपुरी गाना के एगो स्टैंडर्ड बा। भोजपुरी फिल्म होके चाहे वो गाना होके एगो स्टैंडर्ड बा। वही स्टैंडर्ड में इहो गाना फिट बैठता। कोनो इ अपना स्टैंडर्ड से बाहर गइल नहीं खे, फिर भी इ गाना अच्छा बाटे। अगर अपने लगन के इही उत्सुकता होई कि गाना हउए कौन, एकर गायक के बाटे, तो चलिए अपने लगन के बता दी। इ गाना के नाम हो ओढ़निया मैल भइल बा। इ गाना के गइले बानी सिंगर जौन बानी वहाँ के नीलकमल सिंह बानी, अनुपमा यादव बानी। उहे लिरिक्स के अगर बात करी तो इ आशुतोष तिवारी जी के बाटे और म्यूजिक बा प्रियांशु सिंह के। एकर डायरेक्टर बानी विभांशु तिवारी जी। और वही बहुत सारा लोग एमे काम कइले बा। जानते ही बानी लगन कि एगो गाना बनावे ला कितना लोग के आवश्यकता होला। वही में अगर बता दी बात करी तो कोरियोग्राफर जौन असलम खान बाड़न और एडिट जौन कइले बाड़न उ आर निंजा के कइले हुए। और लाइट एमटीपी के बा, मेकअप जौन बा आर्यन राजेश के बा, हेयर कैलाश जी के बाटे, आर्ट जौन बाटे बाबू के बाटे। यही अगर अपने लगन के इ गाना के प्रति का सुझाव बा, हमरा चैनल के प्रति अपने लगन के का सुझाव बा, इ कमेंट में जरूर आकर बताई। और इहो बताई कि अपने इ गाना कितना देर पहले सुननी है, अपने लगन के इ गाना कैसन लागल, कमेंट में जरूर बताई। वीडियो पूरा देखेला धन्यवाद।